प्रिय श्रोताबंधु भक्ति मार्ग तरफरु आपण मानक मोर स्वागत। आपण माने शुणुचंती सही पुण्यमय कहानी बा पुण्यमय पुराण कार्तिक महात्म्य। सही कार्तिक महात्म्यर विभिन्न प्रकार नीति नियम आपण माने श्रवण करि सारिछंती। आगकु जिबा आसंतु आउ कोन अछि नीति नियम आमे जानिबा। नारायणं नमस्कृत्यं नरो चैवं नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरये। मूकं करोति वाचालं पङ्गुलङ्घयते गिरिं अहं वन्दे परमानन्द माधव। यत्कृपातमहं वन्दे परमानन्द माधव परमानन्द माधव। सप्तम अध्याय। पृथु उवाच तोया यत् कथितं ब्रह्मान् व्रतमूलस्य विस्तारात् यदत्र तुलसी मूले पूजादिष्टो त्वयदिता नेतः ज्ञातुमिच्छामि माहात्म्यं तुलसी भवं। कथं शतप्रिया विष्णुर्देवस्य सर्गिणम्। नारद वाक्य कर्णे शुणी कार्तिक धर्म मने गुणी। श्री एकादशी व्रत रीति जानिबे जहु तपति। तुलसी महिमा कथने शुणी संशय राजा मने। नारद मुखु चाहि भणी भमुनि असंभव वाणी। किंपा कार्तिक उद्यापन तुलसी मूले दीपदान। विशेषे तुलसी सेवने असंख्य धर्म दीपदाने। से कथा कह मुनिवर शुणी संशय जाऊ दूर। पृथु वचने देव ऋषि बोलंती शुण मनु वंशी। तुलसी वृक्ष जहु जात कहिबा तहि रचरित। जे देव पुरा सत्य जुगे विविध संवत्सर जोगे। मगभान में सुरपति संगरे घेनी बृहस्पति। बहुत संपद बेभारे गले जे कपिलासपुरे। ईश्वर दर्शन आसे इंद्र प्रवेश कपिलासे। देखिले गिरिवर शोभा धवल ज्योति तार प्रभा। शुद्ध स्फटिक गिरि पर विविध मणि रत्न सार। कनक आदि अष्ट धातु विराजे ज्ञान गुण हेतु। विविध वनस्पति माने नव पल्लव अनुक्षणे। पुष्पमंडित तरुवरे अमृत तुल्य फल धरे। वृक्षंक मूले हेम देवी सुनंदा नामे बहे नदी। शुद्ध शीतल परिमल सर्वदा स्रवी बहे जल। सारस गण जुथे जुथे जेने विबुध स्वर्ग पथे। कमल कुमुद नीलेन्द्री पुष्पे सुंदर दिशे नदी। तीरे बसंती सिद्धि गण ध्याने चिंतन्ति नारायण। केवल जोगी शिव पादे मन निवेशी अप्रमादे। सहस्र सहस्र अछंती देखि आनंद सचिपति। सेवने जेते पशु जीवे निर्भय विहरन्ति सर्वे। रूपे दिशन्ति दिव्य शोभा सबुर देहे शिव प्रभा। करणी जुथे मत गज बहन्ति ऐरावत तेज। बने चरन्ति कामधेनु शरद शशि प्राय तनु। मृग शार्दूल सिंह शशा केहि काहाकु नहि हिंसा।
सर्वे भक्षन्ति पत्रफल पिई नर्मदा नदी जल शिव आश्रमे महातेजा देखि विचारे देवराजा ईश्वर संपदर मूल्य तिनि भुवने नाही तुल्य वन पर्वत एड़े शोभा किबा सुंदर पुरा प्रभा केमते देखिबा लोचने बुझिबा शंकर दर्शने एते विचारी तहु चली ईश्वर सिंह द्वारे मिली बासव आगमन जानी द्वारे बसिले शूल पानी बासव गर्भ विनाशनी शिव विचार कले मने निज स्वरूप गोप्य करी माया मनुष्य रूप धरी जरा अवस्था तनु क्षीण मलिन वस्त्र वेशहीन अधोवदने द्वारे बसी इंद्रता सन्निधे प्रवेशी हे वृद्ध नर पुछु तोते द्वारे बसिछ कि निमंते काले तो प्राय तनु देखी तू कि भिक्षुक निरीमाखी जाचक वृत्ते अछु आसी कि अबा शिव पुरवासी केबे शंकर गण तुही कहा ईश्वर छंती कहीं आंबे आमर पुर राजा देखिबु शंकर गिरिजा केमंत शोभा शिवपुर ईश्वर संपद व्यवहार देखिता करी अछु साधा जहाँ पचारू कह वृद्धा बासव एकांत वचने शिव कहती मने मने इंद्र को न देले उत्तर पुणी पुछई सुना शिर कितु बधिर जड़ जन पुछई न कहु वचन आंभे अमर पुर राजा देखिबु शंकर गिरिजा केउ गर्भे बसी अछु कथा न कहु आंभे पुछु इंद्र को चाही मन कोपी किंचित ओष्टे दांत चापी एमंत वासव वचने शंकर कर्कश लोचने देखि सक्रोधे सुरपति घेनिले कुशल पकति राजस गुणे सचिना रुद्र को प्रहारिले ताहा से वज्र रुद्र कंठे पड़ी शुभिला जेने घड़घड़ी अंगे न भेदी देवसर उपुड़ी पड़िला भूमिर ईश्वर कंठे वज्र बाजी अनल जात हेला गजी कंठ दिशिला कृष्ण वर्ण निज स्वरूप त्रिलोचन बासव आगे उभा हई विराजे अंग ज्योति प्रभा मणिकुंडल फणिहार देखि कंपई सुना शिर अनल तेज भय पाई लुचिला गुरु पछे जाई इंद्र सक्षण बृहस्पति शिवंकु चाही कले स्तुति बृहस्पति उवाच कपाळे जोड़िबे निकर बोइले दोष क्षमा कर हे प्रभु जगत धीपा सृष्टि कारणी तोर रूपा तू ब्रह्म रूप सृष्टि करू पालने विष्णु रूप धारू पुणी संसारू रुद्र रूपे एतिनी मूर्ति कल्पे कल्पे एणु एकाले परमणे तोर महिमा केबे जाने जे तोर शरणे शरण से खंडे अकाल मरण अशेष विपत्ति ऋतरे जे नित्य तब नाम धरे तू देव देव महादेव सर्वमंगल सदाशिव प्राणिंक सुगतिदायक नमो नमस्ते त्र्यंबक अंधकरी पुत्री पुरारी नम विरूप रूपधारी तोर महिमा गोचर कहूँ
ଜାଣିବ ପୁରନ୍ଦର, ନ ଜାଣି ଦ୍ରୋହ କଲା ତୋତେ, ଏବେ କମ୍ପଇ ଭୟ ଚିତେ। ତୁ ଯେବେ ନ କରିବୁ ତ୍ରାହି, ଆଉ ରକ୍ଷକ ଅଛି କାହିଁ। କରୁଣା କର ତୋ ମହିମା, ଇନ୍ଦ୍ର ଅପରାଧ କର କ୍ଷମା। ସେବକ ହେଲେ ଅପରାଧୀ, ତୁ ପ୍ରଭୁ କରୁଣା ବାରିଧି। ଆମ୍ଭେ ସକଳ ସୁରଗଣ, ତୋର ସେବକ ନିଶ୍ଚୟ ଜାଣ। ପ୍ରସନ୍ନ ହୋଇ ଦୟା କର, ଜୀବନେ ବର୍ତ୍ତୁ ସୁନାସିର। ଏମନ୍ତ ବୋଲି ପୃଷ୍ଟି ଭଣି, ଶୁଣି ସନ୍ତୋଷ ଶୂଳ ପାଣି। ଅଙ୍ଗିରା ମୁଖ ଚାହିଁ ହର, ବୋଲନ୍ତି ଧନ୍ୟ ଜୀବ ତୋର। ଇନ୍ଦ୍ରରେ ଦେଲୁ ଜୀବଦାନ, ଏଣୁ ତୁ ଜୀବ ନାମ ଘେନ। ଏବେ ଅମର ପୁରେ ଚଳ, ସଙ୍ଗତେ ଘେନି ଆଖଣ୍ଡଳ। ରୁଦ୍ର ଶ୍ରୀମୁଖ ଆଜ୍ଞା ପାଇ, ଜୀବ ସଙ୍ଗତେ ସଚି ସାଇ। ଶିବ ଚରଣ ତଳେ ପଡ଼ି, ଉଠି କପାଳେ କର ଯୋଡ଼ି। କରନ୍ତି ବିପରୀତ ଗତି, ଅଦୃଶ୍ୟ ହେଲେ ଉମାପତି। ଇନ୍ଦ୍ର ମନରେ ଚିନ୍ତା କରି, ଗଲେ ଯେ ବାଚସ୍ପତି ପୁରୀ। ଏଥୁ ଅନ୍ତରେ ଶୁଣ ନୃପ, ଈଶ୍ୱର ଦେହୁ ଯେଉଁ ତାପ। ଅନଳ ରୂପେ ଉତ୍ତପତି, ଦହଇ ଆକାଶ ଧରିତ୍ରୀ। ତା ଦେଖି ଦେବ ବିଶ୍ୱନାଥେ, ଅଗ୍ନି କି ଘେନି ବାମ ହସ୍ତେ। ଗଙ୍ଗା ସାଗରେ ଭେଟ ଜଇଁ, ସେ ଅଗ୍ନି ପକାଇଲେ ତହିଁ। ବାହୁଡ଼ି ବିଜେ କପିଳାସେ, ଏଥୁ ଅନ୍ତରେ ବହି ଦେଶେ। ରୁଦ୍ର ଅନଳ ପଡ଼ି ଜଳେ, ଇନ୍ଦ୍ର ଅର୍ଜିଲା କର୍ମ ଫଳେ। ଜାତ ବାଳକ ରୂପ ଧରି, କାନ୍ଦଇ ଘୋର ରାବ କରି। ଧୁନି ଶୁଭଇ ତିନି ପୁରେ, ଶୁଣି କମ୍ପନ୍ତି ସୁର ନରେ। ତରସ୍ତ ହୋଇ ସର୍ବଜନ୍ତୁ, କେହି ନ ଜାଣେ କିସ ହେତୁ। ସମ୍ବିତ ବାରାନିଧି ପାଣି, ଜଳଧି ରାଜା ତାହା ଶୁଣି। ମିଳିଲେ ବାଳକର ପାଶେ, କୁମର ରୂପ ଦେଖି ତୋଷେ। ଦିବ୍ୟ ସୁନ୍ଦର ମହାତେଜ, ଯେସନେ ଜ୍ୟୋତି ଅଙ୍ଗରହ ରାଜ। ଉତ୍ତାନ ସାଇ ହୋଇ ପଡ଼ି, କାନ୍ଦଇ କରି ଘୋର ରଡ଼ି। ସାଗର ସୁତ ପ୍ରାୟ ମଣି, କୋଳେ ଧଇଲା ତାହାଣି। କ୍ରୋଧନ ହାରି ବାକୁ ମନ, ବାଳକ କରଇ ରୋଦନ। ବେଳହୁ ବେଳ ଦୀର୍ଘ ରଡ଼ି, ଯେହ୍ନେ ପ୍ରଳୟ ଘଡ଼ଘଡ଼ି। ଧ୍ୱନି ଶୁଭିତ ଦଶ ଦିଶେ, ଶୁଣି କମ୍ପନ୍ତି ଚତୁର୍ଦିଶେ। ବାଲୁ ଲୁକାପାତେ ଯେହ୍ନେ ମୋହି, ଜଗତ ଜନ ଦେଖିବି। ଆରୋହୀ ମୋରାଳ ବାହାନେ, ପ୍ରବେଶ ସିନ୍ଧୁ ସନ୍ନିଧ୍ୟାନେ। ବ୍ରହ୍ମାଙ୍କୁ ଦେଖି ଜଳେଶ୍ୱର, ଚରଣେ କଲା ନମସ୍କାର। ପୁତ୍ରଙ୍କୁ ବ୍ରହ୍ମା करे ଦେଇ, କହି ଭକ୍ତି ଭାବ ବହି। ଓ ପ୍ରଭୁ ଏ ମୋର ନନ୍ଦନ, ଜନ୍ମ ମୁଁ କରଇ ରୋଦନ। କେବେ ନୋହିଲା ଶାନ୍ତ ଚିତ, ତୁମ୍ଭେ ତ ଜଗତର ତାତ। ଏ ପୁତ୍ର କ୍ରୋଧ ଶାନ୍ତ କର, ପ୍ରସନ୍ନ ହୋଇ ଦିଅ ବର। ତୁମ୍ଭ ଚରଣ ଧର ଦାସ, ପୁତ୍ରକୁ କର ମୋ ସନ୍ତୋଷ। ସାଗର ଭାଗ୍ୟେ ପଦ୍ମ ଯୋନି, ବାଳକ ପ୍ରତି ଦୟା ଘେନି। ବୋଇଲେ କ୍ରୋଧ ଶାନ୍ତ କର, ଯୁବା ଅବସ୍ଥା ହେଉ ତୋର। ସଂସାରେ ହୁଏ ମହାରାଜା, सकल लोके पाओ पूजा इच्छारे भोग कर मोहि तोते जीणंता नहु केहि जळु जेहेलु अवतार नाम तो हेउ जलंधर एमंते बिहि वाक्य बोध कुमार शांति कला क्रोध मघवा शरीर तक्षणे नमयि विधाता चरणे
କପାଳେ ଯୋଡ଼ି ବେନିକର ବୋଇଲେ ଶୁଣ ବେଦବର। ତୁମ୍ଭମାନେ ଯେ ଏକ ଜଣେ ମୋତେ ସମର୍ପି ମନ୍ତ୍ରୀପଣେ। ସେ ମୋତେ କହୁ ରାଜନୀତି ଯେବେ ପ୍ରସନ୍ନ ବେଦପତି। ସାଗର ସୁତ ବାକ୍ୟ ବି ଚିନ୍ତିଲେ ଶୁକ୍ର ମୁନି ତହିଁ। କଷଣେ ବ୍ରହ୍ମାଙ୍କ ଆଗ୍ରତ ଆସି ମିଳିଲେ ଭୃଗୁସୂତ। ଚରଣେ କଲେ ନମସ୍କାର କଲ୍ୟାଣ କରି ବେଦବର। ବୋଲନ୍ତି ଶୁଣ ଶୁକ୍ରପତି ତୁ ଯେ ସକଳ ଗୁଣେ ଖ୍ୟାତି। ସିନ୍ଧୁ ସୁତ ତୁ ଜାଳନ୍ଧର ମର୍ତ୍ତ୍ୟମଣ୍ଡଳେ ରାଜା କର। ମନ୍ତ୍ରୀ ତୁ ଥିବୁ ଏହା ତୁଲେ ମନ୍ତ କହିବି ଗଲେ। ବ୍ରହ୍ମଲୋକରେ ପରବେଶ ନମଇ ମହାଦେବ ଦାସ। ଏଣୁ ବ୍ରହ୍ମା ଉତ୍ପତ୍ତି ଯହୁଁ ତାଙ୍କ ଚରଣେ ଚିତ୍ତ ରହୁ। इति श्री पद्मपुराणे उत्तरखण्डे कार्तिक महात्म्ये जलन्धर उत्पत्ति कथने ब्रह्मा वरदाने नाम सप्तम अध्यायः। बंधु माने आजि पई एतिकी पुणी साक्षात हेब आगामी अध्याय रे। भीमस्यापि रणुभंग मुनिरपि मति भ्रम। यदि शुद्धमशुद्ध वा मम दोष न विद्यते। मम दोष न विद्यते। मम दोष न विद्यते।